तोर सही दगाबाज टूरी मैं ए दुनिया में नहीं पाहूं रेमटी। अरे का हो गे सारा बेटा टेंगना, भकवाय कस का गाना गाथस रे? अरे सारा बेटा मोर दिल टूट गे, भागे मिलते यहाँ। अरे भांचा का हो गे बताबे त, कोनो टूरी तोला धोखा दे दिस का रे? अबे इहाँ खुद के दाई ह लवारिस के बर्ताव करत हे, टूरी मन का घंटा लाइन दिही। त सारा जबरन के गाना काबर गाथस रे? नहीं मतलब गांव का आदमी मन गाना गा नहीं सके नहीं। अरे भड़कथस का रे टेंगना? चुप बे सारा बेटा। अरे बेटा हो, सुनसान जगह में आके झगड़ा काबर होत हो रे? त सुन्ना जगह में झगड़ा नहीं होबो त का होबो गा? अरे बेटा, हमर जमाना में सुन्ना जगह में कांड हो जावे। त काका, यह टूरा हे गा, एकर संग काय कांड करंव? अरे बेटा टेंगना, तहूँ निमका जोजवा आय। ए बेटा ल बरस करवा दे ना। ए डोकरा, तोला बरस करवांव का मैं ह? अरे बेटा हो, सुन्ना जगह में हो रे, तेकर सेती आइडिया देवत हों रे। नहीं चाहिए गा तोर आइडिया, ते निकाल ए मेर ले। अरे सुतई, काका सही कहत रे। अरे सारा बेटा, का सही कहत रे? अब कइसे मोर मुंह में डारबे रे? वाह, त काका मन के जमाना में होय कहत बे। अरे सारा बेटा, ये हमर जमाना ए, अउ हमर जमाना में अइसना आय काम नहीं होवय। ले गा काका, ते जा। ले बेटा, मैं जात हूँ, त तेल उल धरे नहीं रे। अरे सारा बेटा डोकरा, ते जाबे धुन नइ जास, नहीं तो नड्डा ल दबाहूँ। ले रे बाहिन चो हो, जात हूँ। अबे सुतई, वइसे काका के आइडिया में दम हे। अच्छा, त मिहू तोला बरस करवांव का रे? अबे मैं तो बरस करके आ गे हंव। त बेटा, महूँ ह बमरी दतवन घस के आय हंव। ले बे सुतई, मैं मजाक करत हंव, ते तो सीरियस हो गे आज। त सारा टेंगना, अइसे कोई मजाक करही बे? अबे त वइसे काका एती बर का करे आरिस रे? मैं का जानंव बे, हगे उगे बर आरिस होही। त सारा वो तो पानी के डब्बा नहीं धरे रहिस हे। अबे ओमन पहिली सियाने, ओमन ला पानी के जरूरत नहीं पड़े, ओमन कुला ल घुसा देथे। हाँ, तहूँ सही कहत हस। मैं तुझसे मिलने आई गोबर जाने के बहाने। अबे सुतई, वो डोकरी ल देख तो ए। अबे यहाँ मझनी मझनी, ये डोकरी यहाँ का करत हे? अरे टूरा हो, तुमन एमे का करत हव? ए वो डोकरी दाई, ते एमे मझनी मझनी का करत हस? मोला कहे बेटा, मैं ह गोबर बीने बर आय हंव। त एमे तो गरवा गाय नहीं दिखत वो। त का आदमी गोबर ला बीनबे वो? का कहे रे भड़वा? काही नहीं वो डोकरी दाई, तोर झउहा कहाँ हे, तेला पूछत हे। या, मैं झउहा लाय बर भुला गेंव बेटा। ले वो बेटा रे, तुमन गोठियाव, मैं जावत हंव। देखे बेटा टेंगना, मोला ते डोकरी नियत ठीक नहीं लगत हे। त तोला ओकर से का लेना देना सारा, तोर दाई थोड़ ना हे। तभो सारा मोला शक लागत हे, काका गे हे तेती वो डोकरी जावत हे। त कइसे हमू मन जाबो का रे? चलो तब हमू मन जाबो। त हमन जाबो त हमन ला का मिलही सारा? अरे सारा टेंगना, ते भोकवा जे का चोट मिल जाही। सारा सुतई, वो डोकरी हे। अरे सारा टेंगना, भूख लगथे ना त बासी तक खवा जथे, समझ गेस ना? अच्छा त चल तो, महूँ ल जोर से भूख लागत हे। ए का निपोर मोटली, मैं अब्बड़ देर के तोला देखत हंव, मोर टोंटा सुखा गे, निपोर ते अभी आवत हस। अरे कइसे करबे जी, गाँव के दूसर टूरा मन ला पा गे रहेंव, रोगहा मन ह उही मेर मिल गे मोला। त कइसनो बहाना करके आ हंव निपोर। अरे वाह, ते मोर सच्चा प्रेमी अस, आ मोर गले लगा ले। का निपोर के गले लगावंव, काबर मेतावंव नहीं मैं ह। अरे त ते ह फोकट के खा खा के मोटली हो गे, त मैं काय करंव? टार गा निपोर, एती ओती बात ला छोड़, जे काम बर आय हस ते काम ला कर। का निपोर के करंव, शुरू करत हंव त काबर नइ आंव कहत हस? अले छोड़ जी, मोर से गलती हो गे। अरे सुतई, देखत हस इंकर कांड ला, मरे के दिन आ गे हे, अउ इंकर काम करई ला। बेटा टेंगना, ये कलयुग हे, इहाँ आजकल जवान टूरा के छोड़, डोकरी मन के सनसनाय हे। त चल तो बीच में भाजी मारन। यहाँ काय काका, छुए नहीं चौंक करत हस? का दाई, तुमन इहाँ का करत हव रे? गेम देखत हन वो दादी, लाइव टेलीकास्ट। सुन ना जी, कहूँ मोर डौका जानही त मोर खर्री ल डारही, ए टूरा मन ला समझा देना। अरे जानेमन, ते टेंशन मत ले, एमन ला मैं चुटकी समझावत हंव। अरे बेटा टेंगना, तुमन इहाँ कहाँ चाटे बर आय हव रे? त कइसे काका, ते अकेला अकेला चाटबे का? देखव बेटा टेंगना, इहाँ कांड के बारे में ना गाँव मन ला कोनो झन बताहू। ठीक हे काका, ते टेंशन मत ले, हमन कोनो काही नहीं बतान, लेकिन हमन ला का मिलही? अरे बेटा टेंगना, ते बहुत समझदार हस, शाम के तोर घर अद्धी पहुंच जाही। हाँ, का निपोर के अद्धी ल पीही? त कइसे मोर ला पीबे का रे? ते पहले आगू घुस तो, हमन तो देका ला पीबो। अरे भड़वा, का बकत हस रे, मारतों ना मुड़ डरबे। अरे डोकरी दाई, भड़क मत ना, एक चोट के सवाल हे। का के भड़वा, एक चोट? एक चोट। भड़वा, तोला मोट्ठा मोर लड़े निकलथे, अउ मोला चोट लेबे रे। सुतई भाई, ये डोकरी तो मोला लपेट लीस। अबे डोकरी तोला मारिस हे, ते बतावत काबर हस रे? भाई सुतई, अब मैं तोला का बतांव, ओ डोकरी मोला मारिस हे, त मैं पैंट में चिरक डरे हंव। अबे त ते काय खा के आय रहे रे? भाई, मैं ह रात के मुरई भाजी खा के आय रहे हंव, अउ देख ना, डोकरी मार के निकाल दीस। अरे टेंगना, ते साइड हट तो रे। ए वो डोकरी, ते मोर संगवारी काबर मारेस? त रोगहा, तोर संगवारी समझा, एक चोट लुहूं कहत हे। त का होगे, डोकरा ल दे सकथस, लेकिन हमला नहीं दे सकस। अरे तोर मुंह मुतो रे टूरा। अबे सुतई, ते कइसे घुलन गेस रे? भाई, ये भैंसी त महूं ला रारा मार दीस। ए डोकरी, ते हमर मार ना, अब देखबे गाँव में पंचायत जोरावत हंव। चल ना रे सारा सुतई। रुक ना बे, थोकन चक्कर लागत हे। चल सारा बेटा। अरे बगार, ते ओमन ला काबर मारे हस? त देखे नहीं हस, रोगहा मन चोट मांगत रहिसे। अरे मोटली, त तो बासी खाना थोकन दे देते त का होतिस? त जी, त मैं कुत्ता मन ला काबर दुहूं? अरे मोटली डार्लिंग, त तो पंचायत जुरही। या हा, त अब कइसे करबो गा? अउ का करबो, जे करना सरपंच ह करही। कइसे जी, पंचायत बला के चुपचाप हवा, निपोर काही कहू ता? हमन का करबो गा, जे बलाय हे तेला का? अरे बेटा भौजी को काही कहू रे। अरे ठेकरा, ते आगू हट ना रे। अबे तोर बाप के उमर के हंव, इज्जत से बात कर। कांदा की इज्जत से बात करही। सारा आजकल के लइका मन ह एकदम बेर्रा हो गे रे। हाँ त बोल रे बेटा सुतई, तोला का समस्या हे रे? कइसे समस्या नहीं रही गा? हमन 21 साल के टूरा मन ह रंडवा कस घूमत हन, अउ यहाँ डोकरा ढोकरा मन ह खोपचा ले। कस जी समारू, ए लइका का बकत हे? सरपंच साहब, ये सारा ह गांजा पी डरे तइसे लागत हे। कइसे बे, गांजा पी के पंचायत बुलाथस का? एका सरपंच महोदय, मोका तो गांजा पी बर का, पानी पी बर पैसा नहीं हे। त कइसे बे, का समस्या हे, तेला बने फोड़ के बता। ए डोकरा ह बगीचा कोती ए डोकरी संग कांड करत रहिसे। कइसे का समारू, एमे का सुनत हंव? सरपंच साहब, ये सारा झूठ बोलत हे। मैं ओसा आदमी नोहंव भाई, ये महिला मैं जानंव नहीं। कस रे सारा हो, दूध के दांत छूटे नहीं अउ झूठ बोलथस बे? सरपंच साहब, अगर मैं झूठ बोलंव ना, त ते खड़े खड़े मर जा। त का सबूत हे बे, ये देखे ते का? सबूत के हे, टेंगना एती आ त रे। ए गा सरपंच महोदय, गांव में काय के कांड होथे तोला पता हे? नहीं रे बेटा, मोला पता नहीं, तिही बता दे। अरे सरपंच काका, आन गांव के टूरा टूरी मन पकड़ाथे, इहाँ हमर गांव में तो डोकरी डोकरा मन पकड़ाथे। अरे टेंगना, अतना झूठ मत बोलबे साला, तोर भरे तरिया में पानी नहीं मिलही। पानी ते ओगरात रहे गा बगीचा में। ए देख सारा गोठ, अरे सरपंच के इज्जत कर ले रे। त ते ह वो डोकरी के इज्जत ला छोड़ पहिली। अरे भड़वा, काय अनतन बकत हस रे? हव, तुमन कर सकथव, हमन बोल नहीं सकन। ए वो घाघर बाई, ए का मैं सही सुनत हंव? नहीं के सरपंच महोदय, ए भड़वा मन ह झूठ बोलत हे। ए देख, ए डोकरी ला ठाड़ झूठ बोलत हे। चुप रे भड़वा, तोर मुंह मूता। ले न त मूत ना वो। अरे सारा, महिला से कैसे बात करथे तोला पता नहीं हे रे? त तोर डौकी तो नहीं, तेन तोर झार लागत हे। ए देख सरपंच महोदय, ए टूरा तोर आगू में कैसे कैसे बात करत हे। काय बात करत जी, अपन बात ल रखत हे। मतलब तुमन के बात हे सरपंच साहब? अबे अजरहा, मैं तुमन खुद खेत कोती जावत देखे हंव। त वो ह हमन लकड़ी बीने बर गे रहेन गा। अबे त लकड़ी बीने बर जाबे त अपन डौकी ल धर के जाबे कि दूसर के डौकी ल धर के जाबे? कैसे करबे सरपंच साहब, अपन डौकी लेके लेके थक गे रहेंव, तेकर सेती दूसर के डौकी लेगे हंव। हाँ, बस इसने होवा दे, ओकर डौकी वो लेगे, ओकर डौकी वो लेगे, अउ हमन जवान मन काय करबो, हलाबो? अरे बेटा टेंगना, अतेक बड़े गोठ मत उठा रे। वाह सरपंच साहब, ते हमर दुख ला काय जानबे गा, हाथ गाड़ी चला चला के हाथ के नस पिरा गे। त शादी कर ले न रे बेटा। का निपोर के शादी करबो गा? शादी करके डौकी लाबो त ऐसे डोकरा मन ह ओला पटा के ऐसे कोपटा में लेग जाही। अरे बेटा टेंगना, त तुमन का करहू रे? हमन ला के सरपंच साहब, हमन ह गांजा पी के टाटा करबो। कस जी, तुमन अइसने काबर करथव गा? तुमन के नाम से गांव ह बदनाम होवत हे। ले सरपंच साहब, गलती हो गे, माफ कर दे। ले ठीक हे, माफ कर देंव, दोबारा नहीं होना चाहिए। धन्यवाद गा सरपंच साहब। यह काय गा सरपंच साहब, ओमन ला अइसने काबर भेज दिया? त कइसे शादी करके भेजतेंव का रे? वाह, दार बोड़ी नहीं लेते गा। अरे बेटा टेंगना, छोड़ ना, गांव में तो अइसने होवत रहिथे। सरपंच साहब, मोला तोर ऊपर शक लागत हे, लगथे डोकरी तोला एक चोट दे बर तैयार हो गे। चुप बे साला हो, चल भगो ए मेर ला। देखे भाई टेंगना, हो गे नियाव, साला आज तो सब ह छेना म बेचा गे हे। त हमन कैसे करबो रे? काय करबो, भट्टी कोती जाबो अउ शोले मारबो, चल। अबे रुको रे, महूं जाहूं रे। चल गा, हमन डोकरा ढाकरा संग नहीं पियन। त सारा हो, डोकरी ऊपर काबर कूदे पड़त रहे हो रे? या ठेकला भैया, तोला ए कांड के बारे में कोन बता दिस गा? अबे वो मोटरी त मोर पुराना सेटिंग हे। अरे यार, वो डोकरी सब ला बांटथे अउ हमला डांटथे।